92.4 मेगाहर्ट्ज सामुदायिक रेडियो एकता। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। वया नापलाः थौं नं छितः यःगु म्ये ज्वनाः न्यनादिसँ शुक्रबार पतिं नुगः मिखा कना। भाय्, साहित्य, संगीत, संस्कृति, संस्कार झीसं हने, सदां सदां नेवाः झी नेवाः हे जुयाः दने। ज्वजलपा अले लसकुस। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 94.4 मेगाहर्जय् नेपाल भाषाया लोकं ह्वाःगु म्ये ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना जि रमा बज्राचार्यपाखें। थुगु ज्याझ्वः लालबन्दी ट्रेडलिंक, लालबन्दी सर्लाहीया ग्वाहालि न्ह्यानाच्वंगु दु। गन यक्वसिनं अतिकं यय्कूगु यामाहाया बाइक, स्कुटर, स्कुटी न्यायेगुया निंतिं छिं नं दुस्वयादी फइ। ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये थुगु इलय् न्यने धुंकाः मेगु गुगुं इलय् हाकनं लिसा कयाः न्यने मं दःसा बाय् रेडियोय् थुगु ज्याझ्वः न्यने त्वःफ्यूसा थुगु ज्याझ्वः फेसबुक पेजय् अले युट्युबय् नं लुइकादी फइ। मालादिसँ नि। नेपाःया संगीत ख्यलय् आपालं बिना मवनीगु नगु दु। गुगु नगुया जलां सदां झीगु सांगीतिक सर्गः झःझः धयाच्वनी। थज्याःगु हे छगः नगु खः फतेमान राजभण्डारी। विक्रम सम्वत 2093 सालया मंसिर 13 गते अबु जितमान राजभण्डारी व मां पूर्णमाया राजभण्डारीया कोखं जन्म जूम्ह फतेमान राजभण्डारीया आपालं म्ये झीसं न्यना, झीत यः। थौं जक मखु, सदां झीगु नुगलय् लुयाच्वनीगु सांगीतिक सृजना झीत बियादीम्ह फतेमान 2070 साल भाद्र 25 गते झी दथुं भौतिक रूपं बिनावन। शरीर झी नाप मदुसां फतेमान सदां झी नाप दयाच्वनी, म्वानाच्वनी, झीत यःगु म्ये थुकथं हे न्यंकाच्वनी। अमर फतेमानयात लुमंकाच्वना। मतिना सिमा छाय् छ गजल, जि गजल। लसतां न्हिलथा, लसतां न्हिलथा, लसतां न्हिलथा छ गजल, जि गजल। लसतां न्हिलथा छ गजल, जि गजल। मतिना सिमा छाय् छ गजल, जि गजल। छ दया जि दुथें, छ व जिं कजि दइ। छ दया जि दुथें, छ व जिं कजि दइ। कविया कविता, कविया कविता, कविया कविता, कविया कविता। छ गजल, जि गजल, कविया कविता। छ गजल, जि गजल। मतिना सिमा छाय् छ गजल, जि गजल। सुरतालसिया हिसिला म्हसिया। सुरतालसिया हिसिला म्हसिया। मनया तिमिला, मनया तिमिला, मनया तिमिला, मनया तिमिला। मनया तिमिला छ गजल जि गजल, मनया तिमिला छ गजल जि गजल। मतिना सिमाचा छ गजल जि गजल। मतिना सिमाचाय् छ गजल जि गजल। फतेमान राजभण्डारीया सलय् भूषण प्रसाद श्रेष्ठं च्वयादीगु थुगु गजल तीर्थ मालीं लसय् चिनादीगु खः। थुगु गजल न्यंकाः फतेमान राजभण्डारी लुमंका। कलाकार जीवन गबलें अन्त्य जुइ मखु धयातःकथं फतेमान झीगु नुगः नुगलय् सदां लुमनाच्वनी, लुयाच्वनी, थ्वयाच्वनी। देशं नं सदां लुमंकेमाः, हनेमाः, जीवन दतले स्वास्थ्य व प्रतिभाया निंतिं वातावरणय् च्यूताः तयाबीमाःसा मदये धुंकाः नं व गुण, योगदान, लुमंकेगु, कनेगु ज्या निरन्तर जुइमाः। मेम्ह छम्ह भाजुयात लुमंके। नेपालय् पप म्ये यय्‌केपिनिगु ल्याः यक्व दु। आधुनिक संगीतया वातावरणय् पप म्येया च्यूताः तइपिं म्हो दुबलय् लूम्ह थ्वय्‌कः भाजुया म्ये पप म्ये यय्‌केपिं, न्यनीपिं, हालीपिनिगु ल्याः अप्वय्‌कल। भाजु भीम तुलाधर। वय्‌कःया सलय् छपु म्ये न्यंके। थुगु म्ये भीम तुलाधर भाजुयात हाय्‌काच्वंम्ह छम्ह मय्‌जुया खँ न्यंके त्यना। मय्‌जुया बांलाःगु रूप, मोहनी मिखां अझ उकी तिसा, वसः, समाः झःझः धाय्‌क वःम्ह मय्‌जुयात गन वने त्यना धकाः न्यनाच्वनादीगु न्ह्यसः थुगु इलय् छितः न्यंके त्यना। गोविन्दमान व्यञ्जनकारं च्वयादीगु, अले ज्योति घिमिरें लसय् हनादीगु थुगु म्ये भीम तुलाधरया सलय् न्यनादिसँ थुगु इलय्। छंगु मिखा तसकं बांलाः। म्हुतुसि लिपस्टिक तयाः, ख्वालय् क्रिम पाउडर बुयाः, छ ला गन वने त्यना। न्हाय्‌पनय् हिरायात गःपतय् लुँया सिखः, छं ला जितः चिनाबिल यःगु प्रेमया थ्व खिपः, खिपः, अझ उलातःम्ह, हे जिमि मय्‌जु, छ ला गन वने त्यना। नुगलय् यचुगु माया, ल्हातय् यंगु चुरा, छंगु रूपं सुयाबिल जिगु मनय्। ओ चुरा, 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 अझ उलातःम्ह, हे जिमि मय्‌जु, छंगु मिखा तसकं बांलाः। अझ उलातःम्ह ए जिमि मय्‌जु। मय्‌जुया थुगु रूपया वर्णन न्यनादिल भीम तुलाधरया सलय्। गोविन्दमान व्यञ्जनकारं च्वयादीगु थुगु म्ये ज्योति घिमिरें लसय् हनादीगु खः। म्ये हालामि तुलाधरं मायां चिनादीगु खँ कनादिल। अले मय्‌जु वइगु आशा यानादिल। वल, मतिना जुल। यःम्ह वइगु लँपु स्वयेगु छगू आशा खः। यःम्हेसित पिया च्वंच्वं हे दँ दँ बिनावनी। बुलुहुँ ई दुःखय् हिलावनी। मनया झ्यातु ख्वबि जुया हइ। थ्व दुःख नियमित थें जुयावनीबलय् यःम्ह मथ्यंगु दिं ल्याः खायेगु सिबय् मेगु लँपु दइ मखु। मवःथौं नं यय्‌जु, अझ ग्वन्हु पिउमानि। मवः थौं नं यजु अझ ग्वन्हु पीमानि, खिउँसे च्वन अंगलय् छद्वः थौंया किमानि। लोचन भट्टराईया सलय् थुगु म्ये न्यंकाः अघि मथं च्वयादीगु, अले मनराजा नकःमिं लसय् हनादीगु म्ये मिखाया अजलं म्येचापाखें न्यंका। छखे थः यःम्ह मवःगुलिं मिखां ख्वबि हायाच्वनसा मेखे छम्ह भाजुया धाःसा तःम्ह मय्जु दयाः तनाप। छम्ह थः यःम्ह मय्जु, मेम्ह मां नं स्वयाब्यूम्ह मय्जु, छम्ह बाः नं स्वयाब्यूम्ह मय्जु। थथे तनापय् लानाच्वंम्ह भाजु खः रामकृष्ण खड्गी। जि अम्मं धाल जितः थन छकः स्व, जि अब्वं धाल जितः थन छकः स्व, जि अम्मं धाल जितः थन छकः स्व, जि अब्वं धाल जितः थन छकः स्व। जि अब्वं क्यंम्ह मय्जु नं बांलाःम्ह, जि अब्वं क्यंम्ह मय्जु नं बांलाःम्ह, अय्सां जितः व मय्जु पुमय्म्हय्, अय्सां जितः व मय्जु पुमय्म्हय्। छाय् मय् द? छाय् धाःसा जि यःम्ह मय्जु हुक्कां द, हुक्कां द, हुक्कां द। जि अम्मं धाल जितः थन छकः स्व। जि अम्मं हब्यूम्ह हम्चा तंभिम्ह, मोटर गाडी हे ङाकु गजम्ह। जि अम्मं हब्यूम्ह हम्चा तंभिम्ह, मोटर गाडी हे ङाकु गजम्ह। अम्मा यः, अय्सां व मिसा नाप जि ब्यः याये मखु, जि ला मेम्ह तुं मिसा नाप ब्यः यायेगु। वयाके ङाः गखुगः मोटर गथें, ङाः माखु मामछिं बॉयफ्रेन्ड नं दमाः, दमाः। अकिं जितः व मय्जु पुमे म्ह्याय्, अकिं जितः व मय्जु पुमे म्ह्याय्। सुया द? अमाया, जि यःम्ह मय्जु हुकाद, हुकाद, हुकाद। जि अम्मन धाल जितः थां छकः स्व। जि अब्बं हब्युम्ह मय्जु ख्वाः बांलाःम्ह, तसकं तसकं तुं यापुसे च्वंम्ह। जि अब्बं हब्युम्ह मय्जु ख्वाः बांलाःम्ह, तसकं तसकं तुं यापुसे च्वंम्ह। अब्बाया अय्‌सां व मिसा नाप जि ब्यः याये मखु, जि ला मेम्ह तुं मिसा नाप ब्यः यायेगु। वया ख्वाः तसकं तुं यापुसे च्वं थें, ब्याकं तसकं तुं ग्यापुसे च्वंम्ह, च्वंम्ह। अकिं जितः व मय्जु पुमे म्ह्याय्, अकिं जितः व मय्जु पुमे म्ह्याय्। सुया द? अब्बाया, जि यःम्ह मय्जु हुकाद, हुकाद, हुकाद। जि अम्मन धाल जितः थां छकः स्व। जि अब्बन धाल जितः थां छकः स्व। जि अम्मन क्यंम्ह मय्जु नं बांलाःम्ह, जि अब्बन क्यंम्ह मय्जु नं बांलाःम्ह। अय्‌सां जितः व मय्जु पुमे म्ह्याय्, अय्‌सां जितः व मय्जु पुमे म्ह्याय्। छाय् म्ह्याय् द? छाय् धाःसा जि यःम्ह मय्जु हुकाद। जि यःम्ह मय्जु हुकाद। रामकृष्ण खड्गीं च्वयादीगु, हालादीगु, अले लसय् हनादीगु थुगु म्ये न्यंका। झी नेवाःत भाय्‌या तःमि धइगु छगू दसु नं खः थुगु म्ये। थाय्‌पतिं पाइगु भाय् व उकिया नस्वाः सांगीतिक सृजनापाखें ह्वलाच्वनादीम्ह रामकृष्ण खड्गी भाजुं थुगु म्ये ख्वप नेवाः भासं हालादीगु खःसा धौख्यः व बलामि नेवाः भासं नं म्ये दय्‌कादीगु दु, न्यंकादीगु दु। थुगु म्ये न्यंके धुंकाः आः हाकनं नं ज्याझ्वलय् छपु म्ये न्यंके। झी कवि दुर्गालाल श्रेष्ठं च्वयादीगु, अले नारायण गोपालं लसय् हनादीगु म्ये। अतिकं लोकं यय्‌कूगु थुगु म्ये लिपा हाकनं नं निशा देसार मय्‌जुया सलय् रेकर्ड जुयाः पिदंगु खः। थुगु हे म्ये थुगु इलय् छितः न्यंके त्यना। छं जि यःथें यः जि नं छ। निसा देसारया सलय् झी कवि दुर्गालाल श्रेष्ठं च्वयादीगु, नारायण गोपालं लसय् हनादीगु म्ये छितः न्यंका। स्वर सम्राट कथं संगीत ख्यलय् लुमंकातःम्ह हनातःम्ह नारायण गोपालया नेपाल भाषाया म्ये व लय् झीसं न्यना वयाच्वनागु दु। आः थुगु इलय् धाःसा छपु पुलांगु म्ये, गुगु नकतिनि न्यंकागु म्ये थें हे न्हू पुस्ताया म्ये हालामिपिनिगु सलय् रेकर्ड जूगु खः। सुमन कपाली व रत्नशोभा महर्जनया सलय् थ्वःगु थुगु म्ये राजु तुलाधरं च्वयादीगु खःसा लोकलसय् चिनातःगु म्ये खः। ल्यासे मय्जु बांलाः, बेइमान याये मते न्हा। ल्याय्म्ह भाजु बांलाः, बेइमान याये मते न्हा। ल्यासे मय्जु बांलाः, बेइमान याये मते न्हा। ल्याय्म्ह भाजु बांलाः, बेइमान याये मते न्हा। स्वम्ह खंके त्वने थें च्वं। मां अबु ल्यंम्ह जूसां नुगलय् दुम्ह छ हे थें च्वं। छं जितः त्वःता वंसां, छं जितः त्वःता वंसां, जिं ला छन्त त्वःते मखु, छ छु खँ ल्हाना। ल्यासे मय्जु बांलाः, बेमान याये मते न्हा। ल्याय्म्ह भाजु बांलाः, बेमान याये मते न्हा। मचाबलय् म्हिता म्हिता निम्ह नाप तःधि जुल। अथे अथे ययावल, गथे यल जिं मसिल। खँ फुक्कं ब्याके धुंकाः, खँ फुक्कं ब्याके धुंकाः, कथुइ प्वँय् थाके त्यना जि ला ग्यात न्हा। ल्याय्म्ह भाजु बांलाः, बेमान याये मते न्हा। ल्यासे मय्जु बांलाः, बेमान याये मते। ल्यासे मय्जु बांलाः, बेमान याये मते न्हा। ल्याय्म्ह भाजु बांलाः, बेमान याये मते न्हा। सुमन कपाली व रत्नशोभा महर्जनया सलय् थुगु म्ये राजु तुलाधरं च्वयादीगु खःसा लोकलसय् चिनातःगु म्ये खः थुगु म्ये। झी नेवाःतय्सं थुगु वालय् चथाः हना। चथाः खुन्हु विशेष यानाः गनेद्यः पुज्याइ। थीथी कथंया बुबः व पुसिया छायेगु, अले नयेगु चलन थुगु दिं नाप स्वाःगु विशेषता खःसा थुगु नखः तिमिला नाप नं स्वाःगु नखः खः। यं ला थ्व चतुर्थी खुन्हु हनीगु चथाः नखः मोहनी नाप नं स्वापू दुगु नखः खः। थुगु नखःया लसतालिसें येँयाः नं वयेत्यंगु दु। अनं मोहनी स्वन्ति नखः नं थ्यंकः वइ। तजिलजिं लसता इनि, ई कथं झीगु शरीरयात माःगु तत्त्व बी। तजिलजि मथुल कि विकृति अप्वइ। झीगु तजिलजि सदां झःझः धाया च्वनेमा, थ्व हे आशिका यासें लालबन्दी ट्रेडलिंकया ग्वाहालिं न्ह्याःगु नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकंह्वाःगु म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याकामि जि रमा बज्राचार्य बाय् त्यना। वइगु शुक्रबार 12:15 बजे हाकनं नं छितः नापलाः वये, छितः यःगु अले लोकंह्वाःगु म्ये न्यंकेगुया निंतिं। थौंया निंतिं थुलि हे जुल। ज्याझ्वःपाखें बाय्, पलख लिपा छिसं थाहा अपडेट न्यनादी फइ। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 94.4 मेगाहर्ज न्यनाच्वनादिसँ। बाय्, सुभाय्।